अक्षरवासिनि पालय माम् अक्षररूपिणि अक्षरहासिनि अक्षरवासिनि पालय माम् वेदादिमहिता शास्त्रादिविनुता वाङ्मयरूपिणि पालय माम् वेदादिमहिता शास्त्रादिविनुता वाङ्मयरूपिणि पालय माम् ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञानसरस्वति पालय माम् विहारिणि पालय माम् सुमधुर सुस्वर सङ्गीतामृत नादस्वरूपिणि पालय माम् ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञानसरस्वति पालय माम् ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञानसरस्वति पालय माम् अक्षररूपिणि अक्षरहासिनि अक्षरवासिनि पालय माम् स्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञानसरस्वति पालय माम् ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञानसरस्वति पालय माम् अक्षररूपिणि अक्षरहासिनि अक्षरवासिनि पालय माम् पालय माम् ब्रह्मज्ञानमहावरदायिनि ब्रह्मवादिनि पालय माम् ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञानसरस्वति पालय माम् ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञानसरस्वति पालय माम् अक्षररूपिणि अक्षरहासिनि अक्षरवासिनि पालय माम् मन्त्रनिवासिनि पालय माम् मन्त्रस्वरूपिणि मन्त्रविलासिनि मन्त्रनिवासिनि पालय माम् मन्त्रार्थसारमङ्गलरूपिणि मन्त्रमोहिनि पालय माम् ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञानसरस्वति पालय माम् ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञानसरस्वति पालय माम् अक्षररूपिणि
अक्षरहासिनि अक्षरवासिनि पालय माम् शोभिनि पालय माम् अक्षमालामण्डितपाणि अक्षरशोभिनि पालय माम् अक्षय ज्ञानस्वरूपिणि देवि मोक्षप्रदायिनि पालय माम् ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञानसरस्वति पालय माम् ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञानसरस्वति पालय माम् अक्षररूपिणि अक्षरहासिनि अक्षरवासिनि पालय माम् सुन्दरलोचनि श्वेताम्बरधरि पालय माम् श्वेताम्बुजदलसुन्दरलोचनि श्वेताम्बरधरि पालय माम् श्वेताम्बुजमृदुचिन्मयहासिनि श्वेताब्जासनि पालय माम् ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञानसरस्वति पालय माम् ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञानसरस्वति पालय माम् अक्षररूपिणि अक्षरहासिनि अक्षरवासिनि पालय माम् शास्त्रविहारिणि शास्त्रोद्धारिणि पालय माम् शास्त्रस्वरूपिणि शास्त्रविहारिणि शास्त्रोद्धारिणि पालय माम् सकलशास्त्रमय जगदाधारिणि शास्त्राधारिणि पालय माम् ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञानसरस्वति पालय माम् ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञानसरस्वति पालय माम् अक्षररूपिणि अक्षरहासिनि अक्षरवासिनि पालय माम् जनतोषिणि पालय माम् मौनसुहासिनि मौनविलासिनि मुनिजनतोषिणि पालय माम् नादस्वरूपिणि नादकलामणि नादरसधुनि पालय माम् ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञानसरस्वति पालय माम् ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञानसरस्वति पालय माम् अक्षररूपिणि अक्षरहासिनि अक्षरवासिनि पालय माम् शारद ब्राह्मी देवी भाषारूपिणि पालय
सरस्वति पालय माम् ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञान सरस्वति पालय माम् अक्षररूपिणि अक्षरहासिनि अक्षरवासिनि पालय माम्